ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब पेश हे आज के प्रमुख समाचार। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले किराना दुकान म काम करइया, साग भाजी बेचइया अउ आने फेरी वाले मन के कोरोना जांच कराए बर केहे हे। स्वतंत्रता दिवस के मौका म प्रदेश म आज ले गंदगी मुक्त भारत अभियान चलाए जात हे। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के प्रसारण काली बिहिनिया 10:30 बजे करे जाही। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले किराना दुकान म काम करइया, साग भाजी बेचइया अउ आने फेरी वाले मन के कोरोना जांच कराए बर केहे हे। राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ला एक चिट्ठी म केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के सचिव राजेश भूषण ह किहिन कि ऑक्सीजन के सुविधा वाले एम्बुलेंस के बने व्यवस्था होना चाही। देश म कोरोना महामारी के आने-आने क्षेत्र म बढ़वार ल धियान म राखत श्री भूषण ह किहिन कि हमर मुख्य लक्ष्य महामारी के रोकथाम, एखर फैलाव ल रोकना अउ लोगन के जान बचाना हवय। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण के मामला बाढ़ते जात हे। आज घलो आने-आने जिला म कोरोना संक्रमित मरीज के पुष्टि होए हे। दुरूग जिला म आज 21 झिन नवा कोरोना संक्रमित मरीज मिले हे। एमा गांव गंवई के पांच झिन अउ भिलाई दुरूग के 16 झिन मरीज शामिल हे। राजनांदगांव जिला म 10 झिन नवा कोरोना पॉजिटिव मरीज के पहिचान होए हे। एमा मोहला आईटीबीपी के चार अउ छुरिया आईटीबीपी के दू जवान शामिल हे। महासमुंद जिला म चार झिन नवा कोरोना पॉजिटिव मिले हे। उहें, रायगढ़ म घलो पांच झिन मरीज के पता चले हे। प्रदेश म पाछू रतिहा तक कोरोना संक्रमित 378 नवा मरीज के पुष्टि करे गे रिहिस। उहें, 10 झिन के कोरोना संक्रमण ले मौत होए रिहिस। एमा 154 पॉजिटिव मामला रईपुर जिला के रिहिस। स्वतंत्रता दिवस के मौका म प्रदेश म आज ले गंदगी मुक्त भारत अभियान चलाए जाथे। 15 अगस्त तक चलइया ये अभियान के मुख्य उद्देश्य स्वच्छता खातिर जागरूकता लाना हे। ये अभियान म दुरूग जिला म आज कलेक्टर अउ जिला पंचायत के सीईओ कोति ले सरपंच मन संग ई-रात्रि चौपाल के आयोजन करे जाही। काली 9 अगस्त के गांव म प्लास्टिक इकट्ठा करे अउ ओला अलग करे के अभियान चलाए जाही। ग्राम पंचायत म करे जात साफ सफाई संबंधी बने काम बर 15 श्रेणी म राज्य स्वच्छता पुरस्कार दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश म रद्द करे गे वन अधिकार दावा म फेर ले विचार करके पात्र हितग्राही मन ल वन अधिकार मान्यता पत्र जल्दी बांटे के संग मुख्य सचिव ल ये काम के बने ढंग ले देख-रेख करे के निर्देश दिन हे। समीक्षा बैठका म श्री बघेल ह किहिन कि जरूरत के मुताबिक हितग्राही मन ल बांटे गे भुइयां ल समतल करे अउ मेड़ बांधे के काम करे जाए। संगे संग सिंचाई सुविधा अउ किसानी के काम म घलो जरूरी मदद दे जाए। बैठका म बताए गिस कि छत्तीसगढ़ सामुदायिक अउ व्यक्तिगत वन अधिकार पत्र ल बांटे के मामला म देश के सबले पहिली राज्य हवय। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के नौवां कड़ी के प्रसारण काली 9 अगस्त इतवार के दिन होही। मुख्यमंत्री ह ये बखत लोकवाणी म न्याय योजनाएं नई दिशाएं विषय म प्रदेश के लोगन संग गोठ बात करही। एखर प्रसारण छत्तीसगढ़ आकाशवाणी के जम्मो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल म बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक करे जाही। काली विश्व आदिवासी दिवस हरय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले ये मौका म जिला म राखे गे कार्यक्रम ल संबोधित करही। कार्यक्रम म सबो जिला के हितग्राही मन ल वन अधिकार मान्यता पत्र बांटे के संगे संग एकलव्य अउ प्रयास विद्यालय के बने पढ़इया लइका मन ल सम्मानित करे जाही। ए बेरा म मुख्यमंत्री ह कुछ एक जिला के वन अधिकार मान्यता मिले हितग्राही मन ले गोठ बात करही। राज्यपाल अनुसुईया उइके ह विश्व आदिवासी दिवस के मौका म प्रदेशवासी मन ल शुभकामना देवत भरोसा जतइन कि अपन कला अउ संस्कृति ल सहेजत प्रदेश अउ देश खुशहाली के रद्दा म आगू बढ़ही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ल आप मन ह आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। भारत छोड़ो आंदोलन के 78वां वर्षगांठ के मौका म आज कतकोन कार्यक्रम होवत हे। बछर 2042 म राष्ट्रपिता महात्मा गांधी ह अंग्रेज मन ल देश ले निकाले बर ये आंदोलन चलाए रिहीन। हर बछर आज के दिन अगस्त क्रांति दिवस के रूप म मनाए जाथे। केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री प्रकाश जावड़ेकर ह भारत छोड़ो आंदोलन दिवस के मौका म स्वतंत्रता सेनानी मन के बलिदान ल सुरता करत श्रद्धांजलि दीन। प्रदेश म डीएलएड दूसर बछर के मुख्य परीक्षा 2020 के सैद्धांतिक परीक्षा के अंक आंतरिक मूल्यांकन के आधार म दे जाही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह ये संबंध म आदेश जारी कर दे हे। एमा डीएलएड मान्यता मिले संस्था ल 13 अगस्त तक पोर्टल म पाछू बछर के मुताबिक व्यवहारिक अउ सैद्धांतिक परीक्षा के आंतरिक मूल्यांकन के नंबर ल भरे बर केहे गे हे। उहें, छत्तीसगढ़ ओपन स्कूल के परीक्षा एसो असाइनमेंट पद्धति ले कराए जात हे। जउन जिला म 22 जुलाई ले 6 अगस्त तक तालाबंदी रिहीस, उहां घलो कक्षा 10वीं अउ 12वीं के लइका मन ल असाइनमेंट दे जावत हे। राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन बिहान कार्यक्रम ले जुड़ के माईलोगिन मन ह आर्थिक रूप ले मजबूत होवत हे। जांजगीर चांपा जिला के गांव बहराडीह म जय गंगा स्व सहायता समूह के महिला मन कोति ले वॉशिंग पाउडर अउ फिनाइल बनाए जाथे, जेला बेच के ओमन बने आमदनी लेवत हे। उत्पाद ल अउ बने बनाए बर प्रशिक्षण दे जावत हे। संगे संग प्रशासन कोति ले जिनिस ल बेचे बर बाजार के व्यवस्था घलो करे जावत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के निर्विरोध अध्यक्ष चुने गे हें। उहें, गुरुचरण सिंह होरा ल महासचिव पद दे गे हे। आज होए चुनाव म स्विमिंग संघ के सचिव साई राम जाखड़ ल कोषाध्यक्ष बनाए गे हे। एखर संगे संग ओलंपिक संघ ह पांच सह उपाध्यक्ष के चयन घलो होए हे। लइका मन के बने स्वास्थ्य अउ आयु बर काली प्रदेश भर म कमरछठ के परब मनाए जाही। ए मौका म महतारी मन उपास राख के पूजा पाठ करथे। आज बिहनियच ले पसहर चाउर, मक्का, महुआ, लाई अउ आने जिनिस बिसाए बर लोगन के भीड़ रिहीस। मानता के मुताबिक ये दिन उपास करइया महतारी मन हल ले जोताए अनाज अउ साग भाजी नइ खावंय। बिन हल जोताए जगह के पसहर चाउर, भाजी, मिर्चा खाए जाथे। संगे संग ये दिन महुआ के दतवन करे के परंपरा हवय। कमरछठ के मौका म राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ल शुभकामना दीन हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह केरल के कोझिकोड विमानतल म होए हवाई जहाज दुर्घटना म दुख जतइन हे। राज्य योजना आयोग ह शोध परियोजना बर प्रदेश म काम करत उच्च शिक्षण संस्था, अनुसंधान संस्था अउ अनुसंधानकर्ता मन ले 30 अगस्त तक प्रस्ताव मंगाए हे। गरियाबंद जिला के इंदागांव वन परिक्षेत्र के बुद्धूपारा, मुड़ागांव, मड़गेल माल म वन विभाग के टीम ह सागौन के 408 नग अवैध लकड़ी जब्त करे हे। संगे संग तीन झिन आरोपी के खिलाफ मामला दर्ज करे गे हे। बेमेतरा जिला के नांदघाट थाना क्षेत्र के गांव खैरा म खेत म काम करे के बेरा करंट लगे ले एक झिन माईलोगन के मौत होगे। अउ राजनांदगांव जिला म डोंगरगांव पुलिस ह 15 किलो गांजा संग दू झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ले किराना दुकान म काम करइया, साग भाजी बेचइया अउ आने फेरी वाले मन के कोरोना जांच कराए बर केहे हे। स्वतंत्रता दिवस के मौका म प्रदेश म आज ले गंदगी मुक्त भारत अभियान चलाए जात हे। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के प्रसारण काली बिहिनिया 10:30 बजे करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।